चलिए आई गौर करी सब है। हम गाय कलाकार अभिषेक तिवारी तमाम श्रोता समाज के प्रणाम करते हुए फिर अपन एल्बम लेके आप सबके बीच में आ रहल बनी। आशा ना पूरा भरोसा करता नहीं कि गीत संगीत के जगह हर गाना के आप सब प्यार दुलार देता नहीं। ये सब गाना के आप सब प्यार दुलार दे हम फिर वही स्टूडियो चाड़ी बाजार हमनी के ऋतुराज जी के माध्यम से कैमरामैन बानी हमरा अभिषेक बबुआ, हमरा प्रिंस बाबू, लगे बैठल हमनी के राकेश गिरी जी बानी, राजू बाबा बानी, आ टीम उहे बा हमनी के राजन भैया, अमरजीत भाई, हमनी के बेंजू परवनीश जी, फिरोज भैया बानी, हमनी के लक्ष्मण जी, या बिकी बाबा, नृत्यांगना हमरा नेहा जी बाड़ी। तो सावन के महीना चढ़ल जा रहल बा। औरत एगो कजरी के भाव में अपना मर्द से कैसे कहतिया, कैसे आकी मन सावन में हो, आरी मन सावन में तर से भतार खाती से के सिंगार खातिना, हो मन सावन में तर से भतार खाती से के सिंगार खातिना। कहतिया कर बुनी झम झम घर पानी खाली हम, कर बुनी झम झम घर पानी खाली हम, कर बुनी झम झम घर पानी खाली हम, हो पर बुनी झम झम घर पानी खाली हम, देहिया रूसल बाहो, हो देहिया रूसल बा उनका प्यार खाती से के सिंगार खातिना, हो मन सावन में रोवे भतार खाती से के सिंगार खातिना। कहते के राजा जी कतही आवे नहीं चैन, बड़ी पानी हम बेचैन, हो कतही आवे नहीं चैन, बड़ी पानी हम बेचैन, हो कतही आवे नहीं चैन, बड़ी पानी हम बेचैन, कतही आवे नहीं चैन, बड़ी पानी हम बेचैन।
फुलैले बाहो मुँह फुलैले बा इहो आर पार खाती सज के सिंगार खाती ना हो मन सावन में रोवे भतार खाती सज के सिंगार खाती ना। क्या बात है औरी कहतिया ऐते अभिषेक तिवारी बन करती केवारी ऐते अभिषेक तिवारी बन करती केवारी ऐते अभिषेक तिवारी बन करती केवारी ऐते अभिषेक तिवारी बन करती केवाड़ी सोनू संग दिल हो सोनू संग दिल ए दिल बेकार खाती सज के